श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। ॐ अनामयाय नमः। ॐ आनो विश्वा आसु हव्य इन्द्रः समत्सु भूषतु उपब्रह्माणि सवानानि वृत्रः पारमज्या रुचीशमः। ॐ मनोजवाय नमः। ॐ त्वन्दाता प्रार्थमो राधा सामस्यसि सत्यै ईशा न कृत द्विविद्युम्नस्य युज्यारूणीमहे पुत्रस्य शवासो महः। ॐ तीर्थकराय नमः। ॐ ब्रह्मा आत इन्द्रगिर्वणः क्रियन्ते अनातिद्भुता इमादूषस्व हर्यश्व योजनेन्द्रयाते अमन्महि। ॐ वसुरेतसे नमः। ॐ त्वं हि सत्यो माघवन्ननानतो रुद्रा भूरिन्द्रुञ्जसे सत्वं शाविष्टवज्रहस्तदाशुषेर्वाञ्चं रयिमा क्रोधि। ॐ वसुप्रदाय नमः। ॐ त्वमिन्द्र यशा असृजीशीषा वसस्पते त्वं वृत्राणि हंस्य प्रतीन्येकैदनुत्ताचर्षणी द्रुतां तमुत्वा। ॐ वसुप्रदाय नमः। ॐ नूनमासुरप्रचेत सम्राधो भागमीवेमहे महीवः कृत्यः शरणाता इन्द्रप्रते सुम्नानो अश्नवन्। ॐ वासुदेवाय नमः। ॐ या इन्द्रभुजा भारस्वर्वाम् असूरेभ्यः स्तोतारमिन्माघवन्नस्य वर्धय एचत्वे रुक्तबर्हिषः। ॐ वसवे नमः। ॐ यमिन्द्रदधिषे त्वमुष्वं गां भागमव्यायम् यजामाने सुन्वति दक्षिणावति तस्मिन् तन्धे एहि मापणौ। ॐ वसुमनसे नमः। ॐ य इन्द्रसत्यो व्रतो नो नुष्वापमदे एवयुः स्वैश्य एवैर्मुमुरत्पोष्यं रयिं सानुत्तर्धे एहि तन्तताः यच्चक्रासी परावती। ॐ हविषे नमः। ॐ यदर्वावती रुत्रहन् अतस्त्वा गीर्भिर्द्युगदिन्द्रकेशिभिः सुतावाम् आविवासति यद्वासीरोचने दिवः। ॐ सद्गतये नमः। ॐ समुद्रस्याधिविष्टपि यत्पार्थिवे सदाने वृत्रहन्तम यदन्तरिक्ष आगाहि स नः सोमेषु सोमपाः। ॐ सत्कृतये नमः। ॐ सुतेषु शवसस्पते मादयस्वराधासा सूनृता आवतेन्द्राराया परीणसा माना इन्द्रपरा वृणक। ॐ सत्तायै नमः। ॐ भवानः सधमाद्याः त्वन्नावूती त्वमिन्न आप्यं माना इन्द्रपरा वृणक। अस्मे इन्द्रसचा सुते निषादा पीतये। ॐ सद्भूतये नमः। ॐ मधु क्रुधी जारित्रे माघवन्नवो महदस्मे इन्द्रसचा सुते नत्वा देवासा आशतनमर्त्या आसः। ॐ सत्परायणाय नमः। ॐ अद्रिवः विश्वा जाता निशवासा विभूरासि नत्वा देवासा आशत ता अस्य सूदादोहसः सोमं श्रीणन्ति। ॐ शूरसेनाय नमः। ॐ कृष्णाय जन्मन् देवानां विशस्त्रिष्वारोचने दिवः य इन्द्रसोमपातामो मदश्रविष्टचेताति येनाहंसि।
ॐ यदुश्रेष्ठाय नमः ॐ न्या अत्रिणं तमीमहे येनादशग्वमद्रीगुं वेपयन्तं स्वर्णरम् येना समुद्रमावीथातमीमहे ॐ सन्निवासाय नमः ॐ येन सिन्धुं महीदपोरथा इव प्रचोदयाः पन्था अमृतस्य याता वेतमीमहे इमं स्तोमामभीष्टाये ॐ सुयामुनाय नमः ॐ घृतन्नपूतमद्रिवः येनानुसद्यवोजासा ववक्षीथा इमञ्जूषस्व गिर्वणः समुद्र इव पिन्वते ॐ भूतावासाय नमः ॐ इन्द्रविश्वाभिरोतिभिर्ववक्षीथा यो नो देवः पारावतः सखित्वनायामामहे दिवो न वृष्टिं प्रथयन् ॐ वासुदेवाय नमः ॐ ववक्षीथा ववक्षुरस्य केतव उत वज्रो गभस्त्योः यत्सूर्यो न रोदासी अवर्धयत् यदि प्रवृद्धसत्पते ॐ सर्वासुनिलयाय नमः ॐ सहस्रं महिषाम् अघाः आदित्ता इन्द्रियं महिप्रवावृधे इन्द्रः सूर्यस्य रश्मिभिर्निर्शसा नमोषति ॐ अनलाय नमः ॐ अग्निर्वने एव सा सहिः प्रवावृधे यन्ता ऋत्वियावती धीतिरेति न वीयसी सपर्यन्ती पुरुप्रिया ॐ दर्पघ्ने नमः ॐ मिमीतयित गर्भो यज्ञस्यादेवयुः क्रतुं पुनीत आनुषक स्तोमैरिन्द्रस्य वावृधे मिमीतयित सनिर्मित्रस्य ॐ दर्पदाय नमः ॐ पप्रथ इन्द्रः सोमस्य पीतये प्रातीवाशी इव सुन्वते मिमीतयित यं विप्रा उक्थवाहसोऽभिप्रमन्दुः ॐ धृप्ताय नमः ॐ हयवाः घृतन्नपिप्य आसन् धृतस्य यत उत स्वराजे अतिदिस्तोममिन्द्राय जीजनत पुरुप्रशस्तम् ॐ दुर्धराय नमः ॐ ऊतया ऋतस्य यत अभिवन्नाय ऊतयेनूषत प्रशस्तये नदे एव विव्राता हरिऋतस्य यत यत्सोमम् ॐ अद्धापराजिताय नमः ॐ इन्द्रविष्णावि यद्वा आघत्रित आप्त्ये यद्वा मरुत्सु मन्दासे समिन्दुभिः यद्वा आशक्रपरावती समुद्रे अधी ॐ विश्वमूर्तये नमः ॐ मन्दासे अस्माकमित्सुतेराणा समिन्दुभिः यद्वासी सुन्वतो रुधो यजामानस्य सत्पते उक्थे वायस्य ॐ महामूर्तये नमः ॐ रण्यासि समिन्धुभिः देवं देवं वो वास इन्द्रामिन्द्रं वृणीषणी अधा यज्ञाय दुर्वणीव्यानशुः ॐ दीप्तमूर्तये नमः ॐ यज्ञेभिर्यज्ञवाहसं सोमेभिः सोमपातामम् होत्राभिरिन्द्रं वावृधुर्व्यानशुः महीरस्य प्रणीतयः पूर्वीरुत ॐ अमूर्तिमते नमः ॐ प्रशस्तयः विश्वावसूनि दाशुषेव्यानशुः इन्द्रं वृत्राय हन्तावे देवासो दधिरे पुरः इन्द्रं वाणीः ॐ अनेकमूर्तये नमः ॐ अनूषता समोजासे
महान्तं महिना वयं स्तोमेभिर्हवनः श्रुतम् अर्कैरभिप्रणो नुमः समोजासे ॐ अव्यक्ताय नमः ॐ नयं विविक्तो रोदासीनान्तरिक्षाणि वज्रिणम् अमादिदस्यति त्विषे समोजासः यदिन्द्रपृतनाज्ये देवाः ॐ ज्ञानमूर्तये नमः ॐ त्वा दधिरे पुरः आदित्ते हर्यता हरि इव वक्षतुः यदा वृत्रं नादीवृतं शवासा वज्रिन्नवाधीः आदित्ते ॐ शताननाय नमः ॐ हर्यता हरि इव वक्षतुः यदा ते विष्णुरोजासा त्रीणि पदावि चक्रमे आदित्ये हर्यता हरि इव वक्षतुः ॐ एकाय नमः ॐ यदा ते हर्यता हरि इव वृधाते दिवे दिवे आदित्ये विश्वा भुवानानि येमिरे यदा ते मारुतिः ॐ अनेकाय नमः ॐ विशस्तुभ्यामिन्द्रनियेमिरे आदित्ये विश्वा भुवानानि येमिरे यदा सूर्यममुन्दिवि शुक्रं ज्योतिरधारयः ॐ सवाय नमः ॐ आदित्ये विश्वा भुवानानि येमिरे इमान्त इन्द्रसुष्णुतिं विप्रायर्ति धीतिभिः जामिं पदेव पिप्रातीम् ॐ काय नमः ॐ प्राध्वरे यदस्य धामानि प्रिये सामीतीनासो अस्वारन् नाभा यज्ञस्य दोहना प्राध्वरे सुवीर्यं स्वश्व्यम् ॐ किमे नमः ॐ सुगव्यामिन्द्रदद्धिनः होते एव पूर्वचित्तये प्राध्वरे इन्द्रस्सुतेषु सोमेषु क्रतुं पुनीत उक्थ्यम् ॐ यदे नमः ॐ विदेवृदस्य दक्षासो महान्हिषः सप्राथमीव्यो ओमनि देवानां सदाने वृदः सुपारः सुश्रवस्तमः समप्सुजिताम् ॐ तदे नमः ॐ तमः एवाजासात य इन्द्रं भराय सुष्मिणम् भवानः सुम्ने अन्तामः सखा वृधे यन्ता इन्द्रगिर्वणः ॐ पदाय नमः ॐ रातिः क्षारति सुन्वतः मन्दानो अस्य बर्हिषो विराजसि नूनं तदिन्द्रदद्धिनो यत्त्वा सुन्वन्त इमाहे ॐ अनुत्तमाय नमः ॐ तयिं नश्चित्रमाभारा स्वर्विदम् स्तोतायत्ते विचर्षणिरतिप्रशर्ध यद्गिराः वया इवानुरोहते ॐ लोकबन्धवे नमः ॐ दुषन्तु यत रत्नवज्जानया गिरशृणुदीजारितुर्हवम् मदे मदेव वक्षिथा सुकृत्वानि क्रीळन्त्यस्य ॐ लोकनाथाय नमः ॐ सूनृतापो न प्रवतायतीः अयाधियाय उच्यते पतिर्दिवः उतोपतिर्य उच्यते कृष्णीनामिकाः ॐ माधवाय नमः ॐ इद्वशीं नमो रुधैरावस्युभिः सुतेराणाम् स्तुहि श्रुतं विपश्चितं हरीयस्य प्रसक्षिणाम् गन्तारादाशुषाः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ गृहन्नामस्विनाः
तूतु जानो माहे मतेष्वेभिः कृषितप्सूभिः आयाहि यज्ञमाशुभिः शमिद्धिते ॐ सुवर्णवर्णाय नमः ॐ इन्द्राशविष्टसत्पते रयिं गृणत्सूधारय शवः सूरिभ्यो अमृतं वसुत्वनम् हवे त्वा सूरवुदीते हरिः ॐ